सारी भाणां नै, छोटे बड्यां नै, भाण बेटियां नै, सब नै हाथ जोड़ कै राम राम भाई। हरियाणवी बातें चैनल पर आप सबका स्वागत है भाई। आज फिर मैं एक सत्य घटना पर कहाणी लेके आई हूँ। आपनै किसी लागी कमेंट करियो और चैनल पर नए हो तो चैनल नै सब्सक्राइब करियो भाई। आज कहाणी है भाई बिल्कुल तुरंत की है भाई, 2023 की है, मतलब पुनर्जन्म ही मान ल्यो भाई, पुनर्जन्म तै कम भी नहीं है। फौजियां खातर भाई पहला तो भाई हाथ जोड़ के सत सत प्रणाम करां हां भाई, जो अपणी रक्षा करें हैं, अपणी रक्षा खातर अपणी जान पर खेल ज्या हैं, अपणी ए रक्षा खातर। आपां तो भाई देखो इतनी ठंड में रजाइयां में बड़ जावां हां, अपणा घरां सो इंतजाम करां हां, लेकिन भाई फौजी देखो भाई सरहद पर अपणी खातर दुश्मनां तै लड़े हैं और अपणी रक्षा खातर उड़ै ड्यूटी देवे हैं भाई। गर्मी सर्दी दिन रात एक कर दे हैं भाई। तो भाई सुणियो भाई इस कहाणी में एक फौजी की और के के बणे है भाई उसके गेल्ले। फौजी है भाई मेरठ में कंकड़खेड़ा गांव है, कंकड़खेड़ा में सिल्वर कॉलोनी में है भाई। ईब की कहाणी है, ज्यां तै मैं पूरा एड्रेस बताऊं भाई। मेरठ में कंकड़खेड़ा में सिल्वर कॉलोनी में है। और लड़का का नाम आकाश था, मतलब ईब उसका नाम मानिक है भाई। तो भाई वो आकाश बचपन तै ही मतलब कि फौज में लागण की करया करता, वो बचपन तै ही उसका जी न्यू करया करता कि मैं फौज में लागूंगा। तो भाई उसका मतलब वो एक ए लड़का था और उसका भाई बहन नहीं था भाई। और वो अपनी बतावे हैं भाई, उसकी माँ तै कह्या भी करता अक माँ मन्नै दूसरा भाई बहन चाहिए है, मेरा एक भाई और होणा चाहिए, मतलब कहे मेरी एक बहन बेबे होणी चाहिए भाई। न्यू सोचे हैं बाळक, कई बच्चे कहण लाग जे हैं। तो भाई वो पढ़ा दिया लिखा दिया। तो भाई बचपन तै ही वो मतलब फौजियां के बारे में लिखा करता, कहाणी कविता लिखता, फौजियां के बारे में लिखता, फौजी बनना चाहता था भाई वो हमेशा तै। तो भाई वो फौज में भर्ती हो गया भाई, लेफ्टिनेंट तै सीधा फौज में भर्ती हो गया भाई। और वो फौज में उसकी ज्वाइनिंग थी भाई 26 मई 2020 में उसकी ज्वाइनिंग थी। ज्वाइनिंग खातर उसके माँ बाप उसके गेल्ले भी गए भाई और छोड़न जाया करें बच्चे नै भाई, जिस तरह इब नया नया लाग्या है तो माँ बाप गेल्ले जाया करें हैं। और वो एक बड़ा अफसर लाग्या था भाई, ज्यां तै उसके माँ बाप भी उसके गेल्ले गए थे। तो भाई उसनै भाई उसकी माँ का बहुत मतलब माँ का दिल थोड़ा कमजोर होवै भाई, आपका बेटा नै देखो पाल परोस के, और भाई डर भी लागै है, दुनिया के लाल मरे हैं, तो भाई हर माँ नै डर लागै है। तो भाई वा उसनै छोड़ के नै जम्मू कश्मीर में उसकी ड्यूटी थी, वे छोड़ के नै आण लागी तो मुड़ के नै फिर तो वो एक बार गले लाग के नै उसकी माँ रोण लागी और उसकी माँ नै समझाण लाग्या, माँ चिंता ना करै, मैं तौला ही आ जाऊँगा। तो वे न्यू कह दिया करै, मैं तौला आऊँगा छुट्टी। तो वे उसकी माँ रोंदी रोंदी अर आ गई। वे आणे के बाद में वे उसकी ड्यूटी लाग रही थी वे जम्मू कश्मीर में ही पहाड़ियां पे। तो वे के होया, उसका पैर फिसल गया और वो खाई में गिर गया वे। खाई में गिर गया तो वे मर गया, मतलब जिया नहीं। तो गिरने के बाद में फौजियां नै काढ़्या कूढ़्या है वे वो। और देखो वे कितने दिन ड्यूटी कर पाया, 2 महीने भी नहीं कर पाया होगा पूरा। और वो मतलब 17 मई नै, 26 मई नै तो उसकी मतलब ज्वाइनिंग हुई थी और 17 जुलाई 2020 में उसकी मौत हो गई वे। 2020 में मतलब उसकी लाश थी, जलाया गया उसनै, मतलब वो उसका वो करया गया, उसका स्वर्गवास हो गया वे मतलब। तो वे वो फौजी उसनै भाई ल्याए हैं उसमें घाल के, तो देखो ताबूत में घाल के ल्याया करें हैं, तो उसकी माँ कै मतलब बाकी नहीं रही भाई। देखो आप पाल पड़ोस के लाल नै दे द्यां हां, और भाई जिस जिसके भाई न्यू हो जा है तो भाई दिल पूरा कांप जे है भाई इस तरह की बात और इस तरह का हादसा देख के नै। तो भाई उसकी माँ का रो रो के बुरा हाल हो गया था। और वा न्यू देख के नै अक मेरा बेटा ईब गया था भाई ड्यूटी पे, अक के बणिया, और कुछ दिन नौकरी भी नहीं कर पाया। उसका बाप कै न्यू होगी भाई, देखो कितना उत्सुक था वो, मतलब इस बात खातर के भाई मैं फौज में लागूंगा, मैं फौज में लागूंगा, लाग गया भी फौज में, लेकिन ड्यूटी कितने एक दिन कर पाया भाई, नौकरी कितने एक दिन कर पाया वो। मई में उसकी मतलब ज्वाइनिंग थी और जुलाई में ये मर गया भाई। तो न्यू सोच के नै भाई वो तो उसका बाप तो मतलब उसकी माँ तो, बाप का के हो भाई, आदमी इतना रो के दिखांदा नहीं है, लेकिन कसर उसमें भी रहंदी नहीं है जिद भाई न्यू अपने पाले पड़ोसे लाल न्यू जावे हैं। तो वे उसकी माँ का तो रो रो के पूरा पागलाना ज्ञान हो गया था। तो वे डॉक्टरां नै कह दिया कि इसनै भाई किते और दूसरी जगह ले जाओ, इसका मन बहल जे। तो धीरे धीरे भाई न्यू दिन बीतते गए। उसका बाबू उसनै भाई वा डॉक्टरां नै कह दिया भाई वा पूरी सदमे में होगी, तो कह दिया भाई इसनै कड़े और ले जाओ। तो वे उसका बाप उसनै और ले गया किते, लखनऊ ले गया भाई, मतलब एक कुछ दिन खातर लखनऊ ले गया। तो वा धीरे धीरे भी थोड़ी बहुत ठीक होण लागी, होश में आण लागी थोड़ी बहुत। तो वे फिर अपने घरां आ गए वे। घरां आने के बाद में फिर वा नू याद कर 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 रोण लगी। तो वे उसके बाप ने सोच्या, भाई उसने समझाण लाग्या, अक भाई नू करे तै के भाई वो उल्टा आवे है, ये तो आपां ने दिल समझाणा ही पड़ेगा। तो वे नू करदे करदे दिन बीतदे जावें थे। तो वे राम के कर, इसे करणे होए वे उसकी माँ दोबारा तै गर्भवती होगी वे, आकाश की माँ। तो वे गर्भवती होगी तो उसके नू चक्कर चक्कर से आण लगे, डॉक्टरां के लेके गए, डॉक्टरां ने बता दिया, भई या तो प्रेग्नेंट है, इसका तो बच्चा होएगा। तो वे उसका बाप भी बहुत खुश होया वे, और वा भी खुश होगी। तो वे और भी खुश, और उनका खुशी होगी वे, उस गम ने भूलण लगे और थोड़ी भी खुशी होगी अक भाई देखो शायद म्हारा बेटा उल्टा आ जाए। तो वे धीरे धीरे दिन बीतते गए तो आखिरी में उसका लड़का ने जन्म लिया वे। लड़का जन्म लिया तो लड़का बहुत कमजोर था वे, क्योंकि एज के हिसाब तै भी, उम्र के हिसाब तै भी भाई बाळक जामे जावें ही, वो भाई उम्र उसकी ज्यादा होगी थी, तो भाई उसका कमजोर, कुछ रोणा पीटणा था, उसमें भी ताकत कोनी थी, वो बच्चा कमजोर पैदा होया वे बिल्कुल। तो वे वो डॉक्टरां ने भाई इन मशीनां में कह्या करें, राख लें डॉक्टर, तो वे उसमें राखणा पड़्या। तो उसका भी फिर चिंता होगी, भाई लड़का तो होया और यो भी कमजोर है, भई मालक कदे म्हारे गेल्या किमे और नी हादसा कर दे। तो वे डर लगा ही है सबने। तो वे वो 6-7 दिन मशीन में रह्या, फिर उसने छुट्टी मिल गई, ठीक ठाक हो गया। घरां ले आए और नाम करवाया वे उसका। तो उसका नाम, पहले उस लड़का का नाम आकाश था, फिर मतलब पंडित बुलाया उन्हें और उसका नाम मानिक रख दिया वे। तो उसका नाम मानिक रख दिया और पंडित ने बताया वे अक भाई यो लड़का भी आपका, जो आपका बड़ा लड़का होया था ना, उसे टाइम पर उन्हें नक्षत्रा में होया है वे, बिल्कुल जिसा वो था, जुकर वो होया था, नू ही यो होया है वे। तो वे उस लड़का के जन्म तै ही जिस तरह बर्थ मार्क जामें जिदे भाई उसका निशान थे, जिस तरह भाई पड़े का लगा लो, कुछ भी लगा लो, इस तरह नू खरोंच सी लागोड़ी नू उसके निशान थे वे। तो वे उसके माँ बापां का नू हो गया था भई म्हारा वो ही बेटा है। तो और पंडित ने ये बात बताने के बाद में तो भाई उनका और भी जच गई, भई म्हारा वो ही बेटा, उसे बेटा ने जन्म ले लिया म्हारे। तो वे नू उन्हें वो फिर मतलब कमजोर तो था, लेकिन बाद में वो ठीक ठाक रहण लग गया, वे सही था, ठीक हो गया। और 1 साल का था जिद भी वो, 1-1.5 साल का होया तो उसने दूध दाध, दूध तो मतलब दूध कम पिया करता। तो वे वो जो आकाश था ना, वो भी दूध कम पिया करता, वो चा ज्यादा पिया करता। तो वे उसकी माँ ने जो जो वो काम करया करता, वही काम मतलब यो छोटा बेटा मानिक करण लग गया था। तो वे उनका पूरी जच गई थी अक भई म्हारा बेटा आकाश वापिस आ गया वे। तो वे उनने नुए सोच्या भाई वो जो काम बड्डा छोरा करया करदा, नुए यो करण लग गया भाई, वही काम करया करदा। जुकर वो भी चा पसंद है उसके, कुछ भी जो घरक्यां ने बेरा होवे भई अपने बाळक ने के के पसंद है, वो के खाणा चाहवे है, के ओढ़णा पहरणा पसंद है उसका, के खेल पसंद है, तो वे वो भी नू चाहवे अक भई मैं भी बात करदा, मैं पुलिस में लागूंगा, मैं फौज में लागूंगा, नू मतलब इस तरह की बात करया करदा, माँ मैं भी फौज में लागूंगा। तो वे उसका बाप ने भी यही सोच्या अक भई चलो भगवान ने म्हारा एक बेटा ले लिया तो दूसरा दे भी दिया। तो वे भगवान का बहुत बहुत शुक्रिया अदा करें हैं वे, और हंसी खुशी रहे हैं। और उसका पापा ने भी सोच लिया और कह भी दिया उसकी माँ तै, भई मैं इस बेटे ने भी अपने ने पढ़ाऊंगा लिखाऊंगा और फौज में ही भर्ती करूंगा वे। तो वे इसे इसे माँ बाप हैं भी देखो भाई उनका एक लाल मर गया और भाई दूसरे ने भी नुए सोचे हैं भाई आप देश की सेवा खातर भेजांगे इसने, भारत माता की सेवा खातर आपां ने जाम्या है लाल, और उसे की खातर भगवान ने के बेरा भाई उसे की खातर यो दूसरा भी यो बेटा दिया हो। तो वे या थी कहाणी, और या तुरंत की है वे, इब की है, और तमने किसी की लगी कमेंट करियो वे। और उसने जो मतलब उसका तो याद कोनी थी, मतलब याददाश्त पिछले जन्म की, लेकिन उसके हाव भाव देख के और उसका शरीर मतलब नू देख के ना भाई उसका भी वह मतलब चोट के निशान थे, और भाई जिस तरह वो काम करया करदा वह काम वो करा है। तो वे माँ बाप का या तसल्ली होगी कि म्हारा बेटा उल्टा आ गया वे। तो वे या थी कहाणी। तो तमने किसी की लागी है कमेंट करियो वे, और फौजी भैया के लिए एक लाइक जरूर कर दियो वे। धन्यवाद।